दायसाणे मित्र मंडळी, बाल गोपाल आणि माता भगिनी आणि येम सहयोग सारी संचेरो हमार ज्ञानी खूप छ। ये बेटे जको मंडळी ज्ञानी छ, पण ज्ञानीर आंग कोईतरी छ। हाव। ज्ञानी वेणो काही मोठो वात छेनी। छेनी। हा? हा। ज्ञानी बातच वे जावच। पहिला वर्गेम नाम नाक दिने की बातच शिक जावच हो। 100 पाडाताणा अ ब क ब सब आव जावच हो नून। हाव। पण सेरे आंग वेणु गरजेर छ प्रेमी। हाव। सब ई प्रेमी भक्तीरो मंडळ छ। करताणी म्हणून एक ई धागा छ प्रेमेरो। कारण आज ज्ञानेर किंमत कोनी हुई आत। आत प्रेमीर किंमत हुई। केरी मेरे? केर किंमत हुई? प्रेमी भक्तेर। हा? का देश प्रेमी भक्तेर? हा, प्रेमी भक्तेर। हा, तू देश प्रेमी भक्तेर पकड रोवीस। ओर लार मत लाग। कोनी? असो संत मंडळी आज ये पुण्यस्मरणेर कार्यार माई हजर वेगे। हा। म मारे संचे सामुती सबनेर स्वागत करूचू। संत आए रे हमारे दरबार। आओ, साधु आए रे हमारे दरबार, दरबार से दिले उदार। साधु आए रे हमारे दरबार, दरबार से दिले उदार। ए ज्ञानेर भंडार सोबत लाए, सोबत लाए। बोल, बोल। बुद्धीन हमार जगाए रे, हमार जगाए। पुष्पे ती करू सत्कार, चरण भर दे दिले उदार। साधु आए रे हमारे दरबार, चरण भर दे दिले उदार। सतत 25 वर्षे कंती हमार पाची बाई वेताणी। हा। ए पुण्यस्मरणेर एक प्रकारेर कार्य चालू विषय पर हमारो भाई मोटो प्रभाकर भिया, एनु सामुती 51 रुपये देणगी, धन्यवाद, धन्यवाद। अनिताबाई, हमारो राजू राठोड एर सामुती 51, हा, अनिताबाई रेवा राजस्थान, ये बाई सामुती 51 रुपया देणगी, धन्यवाद। 101 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय पर हमारो उत्कृष्ट नंगारा। तबल करी। हाव। वो नाल जमेनी वाना। बकम धाने शिका शिकान काही फोड नाको सुका सुकान। नंगारा वादक। हाव। बडो लाडे ती रकाडा सामने। मार मामा नाल दराय तो। हा। हा, अनु तडके। तो वरो ई 10 रुपया छेनी। हा, हा। हे 110 रुपया छ वर। वा। हा। The time कमी छ। हा। लाग मत। साधु आए रे हमारे दरबार, चरण पर से दिले उदार। साधु आए रे हमारे दरबार, चरण पर से दिले उदार। मन ई मोकाट छ। हा। आणि ये मनेन आवरे सारू ईच जागा छ। हा, एरपेक्षा दुसर जागा छेनी। छेनी भिया। कती आवरायनी, कुणसे जादूगारे कन आवरायनी, कुणसे डॉक्टरे कन आवरायनी। हा, अरे। आवराय तो आतच, ठेचाय तो आतच। आतच। झाडेप चढगो वे तो उतरे तो आतच। आतच। हा बा। जसो वांदर झाडेप चढ जावच आणि फटाका लगाय शिवाय उतरेनी। हा बा। जो या तो फटाका छ। नी तो गोपाळ चाव। गोपणेवाळी छे ये माई। हा बा। हा। गोपणेवाळी छेनी काही काही। करताणी हमारे बापूरे आत्मान चिर शांती मळ करन वो कार्यान देखताणी आजेरो ई कार्य होच। हा। आणि सतत 25 वर्ष वेगे। हा। कोनी धनु? हा। कतरा वर्ष वेगे? 25, 25। 25 वर्ष। पिसा केद। कत मळी बाप या, कत मळी याडी। हा। कत मळी याडी या, कत मळी बाप, ढूंढल रे लागो तीरथ धाम, ढूंढल रे लागो तीरथ धाम, ढूंढल रे लागो तीरथ धाम। कत मळी याडी या, कत मळी बाप। कत मळी याडी या, कत मळी बाप, ढूंढल रे लागो तीरथ धाम, ढूंढल रे लागो तीरथ धाम। स्वर्गवास वेगी धामण गामेवाळ बाई। ओदे गामेवाळ। ओदे गामेवाळ बाई। वा, वा। स्वर्गवास वेगी। हा, वा। एक भेन रेगी। वा रे वा। कोनी? हा। एक केरू छ भिया हात जोडताणी। बोल, बोल। पाची भाई वागजो एक मुठी लेताणी, लेताणी। पाची भाई वागे एक जुटी वेताणी। पाची भाई वागे एक जुटी वेताणी। जन्म दिनो बापू रे। जन्म दिनो रे असो बाबुनाला रे। लाखो तीरथ धाम बुंडाला रे, लाखो तीरथ धाम। कत मळिया याडी तोन, कत मळिया बाप, कत मळिया याडी तोन, कत मळिया बाप बुंडाला रे, लाखो तीरथ धाम बुंडाला रे, लाखो तीरथ धाम। आ गई तमा धन कमायो। काई तम मारी जोडी कमायो, कमायो। काई तम मारी जोडी कमायो। काई मारो जोडी कमायो। कमालियो लागे दिया जला रे। लागो तीरथ धाम बुंडाला रे, लागो तीरथ धाम। कत मळिया याडी तोन, कत मळिया बाप। कत मळिया याडी तोन, कत मळिया बाप बुंडाला रे, लागो तीरथ धाम बुंडाला रे, लागो तीरथ धाम बुंडाला रे, लागो तीरथ धाम बुंडाला रे, लागो तीरथ धाम। हो, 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 हो। बडो, हा, आनंदेरो तेवार आज ये घरे परिवारे माई किदे। करतानी तमने हात जोडन एक भजनेर माईती नानक्या भाई सामंती विनंती करू छु भिया। वा, वा। सारी दुनिया एक वडी। हा। सारी दुनिया एक वडी। एक वडी। हा। आणि भाई भाई एके वडी रे। शाबास। ई गरजेर छ। जरूर छ। का? हा। काळ केतु कोनी आरो कसो आरो जको। हा बा। पछ, हा बा, जर आपणे फूट दिसाई, हा, तो आपणे काळ लुटेवाळा छ। जरूर। डाव पेची डाव रचेवाळा छ। हा बा। काही जगे माई कसे कसे केदूच काई। हा। जाय तर कुण ओवडी जाऊच नाही आव। केवडी जो बापू? हं? तारच छ, तू केवडी मिठे बोलो छो, झुकते चालो छो, चालती गाडी रे कीळी काढो छो, लावा लुडियो धना थोरो रे, लावा दारियो चाल थोरी रे। ए भिया, मिठे बोलो छो, झुकते चालो छो, चालती गाडी रे कीळी काढो छो, लावा दारियो चाल थोरी रे, लावा लुडियो चाल थोरी रे। ए भिया, लुडी लगाऊ लुडियान छेनी काई धंदो। भाई भाई कजिया लगान मान नाको फांदो। लुडी लगाऊ लुडियान छेनी काई धंदो। बोल, बोल, बोल। भाई भाईन छेडी करन मान मेलो फांदो। आंकी खोलतानी ओन देखो नी रे। ए मिठे बोलो तो लावा चालो तो। चालती गाडी रे तम कीळी काढो तो। लुडियो चाल छोडोनी रे। ए काळा खोरियो चाल छोडोनी रे। हो, मिठे बोलो छो, हा, झुकते चालो छो। चालती गाडी रे तम खिळी काढो छो। चालती गाडी रे खिळी काढो छो। खिळी काढो छो। हा। लावा लुडियाओ चाल छोडोनी रे तम। हा, हा। काळा खोरियो चाल छोडोनी रे तम। हा, धंदा छोडो। कना छोडेवाळा छा? कना? वेरी सगाई वो बेटी रे। बाबा। बेटो वेरो छेटी रे। तू तो चाल तू लकडी घालो छो रे। ओर सगाईन आवगे पामण गामेर माई। हा। आज केर घर आरोच भा? हा बा। अमुक अमुक माटी घर आयेवाळा छ। हा बा। दन भर एक बीडी फुकतो बस स्टँडे पर बेटे वेरे। हा। कोनी? हा। महाराज। दन भर। महाराज, कमी का बर कारोस? जना तो केरो तो वंगारी उंगारी दाळ खूबच सुपर वेगी कला। शेरा शेरान सेव खारो। आये दकला मारी करतानी पात्रे परे सेव आजेर सेती मोटो सहयोग जर विय। कोण काही मालम तो दवाळी गच बोलणी। सेती मोटो सहयोग विय राजू। हा। हमारो सुंदर असो प्रेमी संत चापालाल यूट्यूब। वा वा। मारदी टांडा, जिल्हा अमरावती। हा। आता थंडी महाराज लोक तो आयचच आयच। हा बा। पण हमारो प्रेमी संत चापालाल यूट्यूब, हमारो भाई मारडी वाळो सुभाष भाऊ। सुभाष भाऊ हमारे बोलेन किंमत देतानी ऊ सुद्धा आता हजर वेगो। हा बा। 3 वाजताच घर आवगो। हा। म ओर धन्य मानू छु। हा। आणि ये यूट्यूबेन आपण बंजारा समाजेरो यूट्यूब छ। हा बा। जसो संत सेवालाल महाराज आणि संत चापालाल महाराज दोई भाई समान वागे। हा बा। हा? वो एक प्रकारे वो अमरावती जिल्हार माई रेगो। हा बा। आणि ई एवढी आपणे सामू आयो। हा बा। ओरे सोबत व्यापार करेवाळो मनक्या। शाबास। ओरे सोबत लदणी लादेवाळो मनक्या। हा बा रे। आज वो संतेर, हा, एक प्रकारे नामे पर यूट्यूब छ। हा बा। आपणेन ये बंजारा समाजेर माई ये यूट्यूबेन चलाणो गरजेर छ। हा बा। करतानी ये यूट्यूबेर चॅनलेन सबस्क्राइब करेरो। हा। आणि लाइक करो, लाइक करेरो। शेअर करो। शेअर करेर छ। हा। आणू लागो रे दयाळू भजन। जय श्री। कुणसो महाराज?